सुरेंद्र सफल जी हैं, सुरेंद्र मन्हास जी हैं। और एह् क्यादत जेह्ड़ी ऐ नमीं डोगरी संस्था दी ऐ। और प्रोडक्शन जेह्ड़ा त्यार कीता ऐ सफल म्यूजिक प्रोडक्शन ने। तो पूरी टीम और खास करियै जि'नें लिखेआ और एह् गाया, एह् टीम गी सारें गी मुबारखां ऐ, क्योंकि इक एह् भाशा ऐ, संगीत इक भाशा ऐ, ओह् जेह्ड़ी दिलै नै छूंह्दी ऐ और ओह्दे कन्नै मनोरंजन बी ऐ। और इस कार्यक्रम च तुसें लोकें साथ दित्ता, एह् प्रोत्साहन ऐ। और में दोनों दा, नमीं डोगरी संस्था दा बड़ा धन्यवाद बी दिन्ना और शुक्रगुजार बी फील करना में, थैंकफुल बी फील करना कि थुआढ़ी जेही संस्था जेह्ड़ियां न, एह् कम्म करने आह्लें आस्तै इस तरह दे कार्यक्रम करदे न और पब्लिकली उसी रिलीज करियै उसी प्रोत्साहन दिंदे न। और बड़ी बड़ी मुबारक ऐ सफल म्यूजिक प्रोडक्शन गी। और जि'यां तुसें गाया ऐ, तो इक, मतलब, इक ऊर्जा सामनै आई जंदी ऐ। और जिन्ने लोक प्रेजेंट न, साढ़े प्रोफेसर सर पी ए चोपड़ा जी, बाकी में फेस कन्नै ते जानना, नांऽ दा मिगी सारें दा शायद मिगी नेईं पता लगना। तो इ'यै दे कार्यक्रम च आनियै और प्रोत्साहन देना साढ़ा एह् कर्तव्य सोसाइटी च इन्ना कम्म करने आह्ले, क्योंकि अजकल कम्म करने आह्ले लभदे बी बड़े घट्ट न। और ऐसे तरीके कन्नै ऐसे आर्ट, क्योंकि आर्ट सारें दा खेल निं ऐ, आर्ट ते उ'ऐ करी सकदा ऐ जेह्ड़ी मेह्नत करदा ऐ। और इस मेह्नत करने आस्तै तपस्या करनी पौंदी ऐ, और तपस्या करने आह्लें गी असें प्रोत्साहन देना चाहिदा। तो में परतियै होर ज़्यादा कुछ ना बोलदे होए थुआढ़े बिच ते होर कलाकारें बिच, इं'दे कोला अस होर बी सुनी सकने आं। ते में परतियै थुहानूं बहुत बहुत मुबारक दिन्ना। और मिगी बी तुसें एह्दा हिस्सा बनाया, I am very thankful.